अच्छी म्यूजिक। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। रिकॉर्डिंग बाय महालक्ष्मी म्यूजिक रामपुरा बाजार। डीजे उमेश सुखीपुर बाजार। हाँ दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे, देला मोबाइल गे, देला मोबाइल गे। हाँ दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे, दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे। कर रहियो प्यार तोरा, कर रहियो प्यार तोरा, भूल गेले जान गे। दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे, कर रहियो प्यार तोरा, भूल गेले जान गे, भूल गेले जान गे। भूल गेले जान गे। डीजे उमेश भूल गेले जान गे। हाँ तोरो से सुंदर जोरे करबे हम प्यार गे, ओकरा घूमेबे परे नगर बाजार गे, ओकरा घूमेबे परे नगर बाजार। हाँ तोरो से सुंदर जोरे करबे हम प्यार गे, ओकरा घूमेबे लॉकडाउन बाजार गे। हमरे गांव के चांद चले, हमरे गांव के चांद चले, भूल गेले जान गे। दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे, करे रहियो प्यार तोरा, भूल गेले जान गे, भूल गेले जान गे, भूल गेले जान गे। डीजे उमेश सुखीपुर बाजार। सुखीपुर बाजार। हाँ तोर से प्यार के लिए भेल गजदार गे, दिल पे तू छुरी चला दिल हमर जान गे, दिल पे तू छुरी चला दिल हमर जान गे। हाँ तोर से प्यार के लिए भेल गजदार गे, दिल पे तू छुरी चला दिल हमर जान गे। गायक सिकंदर को, राइटर शंकर को, चले धोखेबाज गे। दिल तोड़ के जाय छे दो दे देला मोबाइल गे, करे रहियो प्यार तोरा, भूल गेले जान गे।